सोझ बाय नहीं बैठ सकंव संगवारी हो मैं, हाँ। लागे झन ककरो नजरिया रे, तैं मोर मया मन मोहना, तही मन के मान बसिया। लुका लहूं मोर चेहरा ला, लागे झन ककरो नजरिया रे। जल्दी जल्दी आओ संगवारी हो, देरी हो गिस आज। रितेश यादव, जय राम बहन कहा, जय राम भाई, welcome हे। सूरज साहू, गुड इवनिंग जी का, गुड इवनिंग भाई। लाइक डन कहाथे, लाइक कर जाओ, जल्दी जल्दी लाइक करो और शेयर करो। क्या हाल चाल है जी आपका? ठीक हूँ भाई, आप मन कैसे हो सूरज? बताओ, पानी गिरत हे का आप मन तरफ? हमर डाहन पानी गिरिस हे बहुत ज्यादा। बता, मैं भी मस्त हूँ कहाथे, हाव। योगेंद्र साहू, बने बने बहन कहाथे, हाव भाई, बने बने हन। आप मन बताओ, कैसे हो? अभी जस्ट तोर ब्लॉग ला देखत रहे हूँ बहन कहाथे रितेश यादव। हाँ भाई, देखे हस, मैं कमेंट करे हस ना, तो रिप्लाई भी करे हूँ। रितेश भाई, सब बढ़िया कहाथे। अन्नू, हाय भाई, सबला जय जोहार। अपना इधर पूरा बारिश दे रहा है जी कहाथे। हाँ, सब तरफ बारिश होत हे भाई, का करबे। कैफ, हाय भाई, कैफ सक्सेस। योगेंद्र भैया राम राम कहाथे। रितेश कभी ना, मतलब ना, ब्लॉग में कमेंट करिस ना, तो कमेंट ला देखे हूँ, फिर रिप्लाई करे हूँ। और आज देर हो गई लाइव आए में। बाकी झन सब्सक्राइब करो संगवारी हो। योगेंद्र, राम राम रितेश भाई। चंद्र प्रकाश कश्यप, हेलो दीदी, दीदी जी, क्या हाल? भाई हमन ठीक हन, आप मन कमेंट करो ब्लॉग में कितना टाइम लाइव आत हो बताओ ऐसा करके, तो आप मन ला पता चलिस होही मोर लाइव आए के टाइमिंग। महामाया, जय जोहार भाई, जय श्री राम भाभी जी। भाभी कही मैं कमेंट नहीं पढ़ूँ। भूपेंद्र कश्यप, हाय दीदी कहाथे, हाय भाई। महेंद्र कुमार, गुड इवनिंग दीदी, बोला गुड इवनिंग। खिलेंद्र वर्मा, वीडियो काबर नहीं आवत हे दीदी? भाई अभी वीडियो नहीं डालूँ सोचत हूँ, काबर कि ना ब्लॉग, का चीज़ के ब्लॉग बनाओ ऐसे सोचत, ओकर वजह से नहीं आत हे ब्लॉग, सिर्फ लाइव हूँ और कभी कभार आ सकथे ब्लॉग वीडियो। गज्जू वर्मा, राम राम कहाथे, राम राम भाई। योगेंद्र भैया, तोर बेटा ला दवाई दे टाइम से कहाथे। योगेंद्र भैया, का हो गया आप मन के बेटा ला? सिया राम, गज्जू वर्मा, कहाँ के हरस नोनी? जोहार कहाथे। भाई मैं भिलाई के हूँ, आप मन कहाँ से हो बताओ? महामाया जनरल स्टोर। दीदी जय जोहार, जय छत्तीसगढ़ कहाथे। जय जोहार महामाया। आप मन के आईडी नाम प्रिंसेस, प्रिंस। हेलो, कहाँ से बोलत? मैं भिलाई से हूँ, छत्तीसगढ़। डॉक्टर के पास लेकर बर बोले हूँ भाई कहाथे। का होगे भाई आप मन के बेटा ला? डागेश प्रिया राधे राधे कहाथे, राधे राधे। रितेश यादव, अच्छा यूट्यूबर योगेंद्र भैया कहाथे। का होगे भैया आप मन के बेटा ला, बताओ बने हे कि नहीं हे? चंद्र प्रकाश भैया, मोर मम्मी लाइव में सुबह टाइम में बस आ जाथे थोड़ा बहुत, और शाम को लाइव में नहीं आए भाई वो। गज्जू वर्मा, हम रायपुर के हरन दीदी कहाथे। हाँ भाई, welcome है। योगेंद्र, बुखार है बहन कहाथे। बुखार है, डॉक्टर पास लेगो और दवाई ववाई करवाओ भाई। लइका मन ला जल्दी धरत हे, सियान मन ला घलो। कुमार, जय जोहार, जय छत्तीसगढ़, वो मुस्कान कहाथे। हाँ भाई, जय जोहार। अल्ताफ, हेलो जी कहाथे, हेलो भाई। संजना निशा दीदी, राम राम भाई। रितेश, राम राम भाई। योगेंद्र कहाथे। नागेश प्रिया भी आए हे। रितेश, राम राम संजना जी कहाथे। आशीष वर्मा, हाय भाई। बाकी झन सब्सक्राइब करो भाई, बहिनी मन। चंद्र प्रकाश कश्यप, सुबह भी लेकर नहीं आया था दीदी, आपको बोला था, आपने बोला नहीं। भाई, मैं सुबह टाइम मोर मम्मी लाइव में कभी कभार इत्तेफाक से आथे, मतलब ओकर कोई टाइमिंग नहीं रहे, और 2 मिनट के लिए आथे। मैं बोलत हूँ थोड़ा सा आ जा, सब पूछथे, और खासकर रानी पूछथे, रितेश और ओम तो तुरंत आ जाथे, ओकर मन से बात होत रथे। रितेश का बोला था, आप बड़े हो गए संजना दीदी। संजना, हाँ, बड़े है, बहुत बड़े है ना दीदी। डागेश प्रिया, राम राम संजना निषाद कहाथे। दिनेश, हाय दी कहाथे, हाय भाई दिनेश कुमार। कुलदीप, हाय भाई, और thank you. Rupendra Kumar, जय जोहार कहाथे, जय जोहार भाई रूपेंद्र। कैसे हो देवी जी? ठीक हो भाई, आप मन कैसे हो बताओ। रितेश यादव, आपको दीदी बोलूँगा, संजना दीदी कहाथे। हाँ। जीतू निषाद, हेलो कहाथे, हेलो भाई। चंद्र प्रकाश, अभी सब्जी में क्या बना रहे हैं? भाई, मम्मी मोला बताही कि का सब्जी बनाना है। सब्जी है बहुत सारा, अब ओमे डिसाइड करबो कि कौन सा सब्जी बनही। ठीक है भाई, काहे रितेश। डॉली, हाय दीदी कहाथे, हाय। सबला हाय हेलो भाई। डॉली, दीदी आप कैसे हो कहाथे? मैं तो ठीक हूँ, आप मन कैसे हो बताओ। कृपा है आपकी देवी जी कहाथे। दक्ष वर्ष। नेहा जंघेल, हेलो दीदी कहाथे, हेलो नेहा। धनंजय, हाय। भूपेंद्र कुमार, सिंगल ला भूल गे? नहीं भूले भाई। जीतू निषाद, कैसे हो, क्या कर रहे हो कहाथे? कुछ नहीं भाई, लाइव में बैठे हूँ, आप मन कैसे हो बताओ। रितेश, लेकिन एक बार जरूर आहूँ संजना दीदी चंद्रपुर आपके यहाँ। हाँ, जाहू चंद्रपुर। हुसैन, कैसे हो बहन कहाथे? भाई मैं तो ठीक हूँ, आप मन बताओ कैसे हो। धनंजय, आप कहाँ से बोलत हे? मैं भिलाई से हूँ, भिलाई छत्तीसगढ़, दुर्ग जिला। रोशनी, हेलो, आप कहाँ से हो बोलत हे? बताए हूँ अभी। डॉली, मैं ठीक हूँ कहाथे। अच्छा, हाँ। चंद्र प्रकाश कश्यप, आपने ऑनलाइन सामान मंगाया था तो झुमका को भी अभी लगा? नहीं भाई, वो सिर्फ वैसे ही मंगाए रहूँ, वो जब दिन बादर रही तब बोल पहना। मेरा कमेंट नहीं पढ़ रही हो दीदी कहाथे। कहाँ है भाई हुसैन? कैसी हो बहन कहाथे। भाई मैं ठीक हूँ, आप मन बताओ कैसे हो। जय श्री राम, कौन गाँव नोनी कहाथे? भिलाई, दुर्ग जिला। दीपक, हाय दीपक। संजना निषाद, बिल्कुल भाई रितेश कहाथे, सबके welcome है। रितेश यादव, गलत कमेंट मत करो कोई भी। भूपेंद्र कुमार बघेल ऑफिशियल, पूरा बोले कर भूपेंद्र कुमार बघेल ऑफिशियल सिंगर। भाई इतना लंबा नाम रखूँ तो मैं कैसे बोल पाऊँ इतना नंबर? कितना अक्षर के एक, आठ अक्षर के एक लाइन ह, ओमे चार चार। गणेश सोनी, हाय भाई गणेश। जीतू निषाद, आजकल कहाँ जाती हो आप? भाई मैं घर में रहता हूँ, कहीं नहीं जाता हूँ। रितेश यादव, मुस्कान बहन ब्लॉक कर देना। हाँ, सब ला मैं ब्लॉक करहूँ जो गलत कमेंट करही। धनंजय, अच्छा कहाथे। योगेंद्र साहू, चंद्रपुर चंद्रहासिनी मंदिर वाला है क्या भाई रितेश? हाँ, वही वाले हरे, लेकिन वो पार नदी है ना, वो नाथल दाई है और इमन चंद्रहासिनी में रथे दीदी मन ह। और मैं ब्लॉग भी डाले हूँ। सुरजू निषाद, हाय। और योगेंद्र भैया कहाथे। सुमन भाई, अपन बहन और भाई हो, आप मन भी जा सकते हो लाइव से, कोई काम नहीं आप मन के। कहाँ से हो जी कहाथे? मैं भिलाई से हूँ, भिलाई छत्तीसगढ़, दुर्ग जिला। जय श्री राम बोलत हे। आप मन के का नाम हे नोनी कहाथे? मोर नाम मुस्कान निषाद हरे। दिगंबर पटेल। रुंगटा कॉलेज जानती हो कहाथे धनंजय। दुर्ग कहाँ? योगेंद्र साहू, मैं चंद्रहासिनी मंदिर चल दिया हूँ भाई कहाथे। इस बार जाहूँ त चल दूँ दीदी। हाँ, अरे ते सीजी के हरस कहाथे। हाँ, मैं सीजी के हरँव भाई। अर्चना सीजी, ओके रितेश भाई कहाथे। Welcome हे अर्चना जी आप मन के। रितेश यादव, वाह अर्चना दीदी कहाथे। विशाल कुमार, विशाल निर्जला, सबके welcome हे। गौतम, खेत नहीं जास का? नहीं भाई, हमर यहाँ खेत नहीं है, एक आध ठक खेत ला हमर नाम कर दू, तहान जाबो। डी मोहन राव सिंगर, मुझे बस मोहन भैया बोल सकते हो, मेरा नाम भी बड़ा है। नहीं भाई, डी मोहन बस बोल दूँ ना आप मन के, फिर ठीक रही। डी मोहन। योगेंद्र साहू, अर्चना दीदी आप भी आ गए क्या? मुझे बहुत खुशी हुआ कहाथे। हाँ। दीपक, हेलो दीपक भाई। जीतू निषाद, आप कहाँ से बोलत हे? मैं भिलाई से हूँ भाई। जय श्री राम। पढ़ाई करत हस कि नहीं नोनी कहाथे? मैं पढ़ाई करत हूँ भाई, चालू है। के के निषाद, जय श्री राम बोलत हे। जय श्री राम भाई। अनिल पटेल, आप मन ला दिखत हे ना लाइव में का होत हे, लाइव में बात करत हूँ, है ना? दीपक, कहाँ से बोलत? भिलाई से हूँ, भिलाई छत्तीसगढ़। योगेंद्र साहू, बहुत अच्छा जगह है बहन चंद्रहासिनी मंदिर। हाँ, बहुत अच्छा जगह है। रितेश यादव, हमर गांव से 6 किलोमीटर दूर है बस मुस्कान बहन। अच्छा है, शायद रायगढ़ जाथन तो आप मन के गांव ला पार करके जात होबो हमन। हाँ। मनीष, ते कौन से क्लास में हस? मैं पढ़ाई चालू हो गए भाई, 12वीं पढ़ डरे हूँ, 4 साल हो गए हैं। धनंजय कुरुद वाला, कौन से रुंगटा कॉलेज? हाँ, सुने भाई, रुंगटा कॉलेज। डी मोहन, हरेली तीज की बहुत बहुत शुभकामनाएं। जय जोहार बहिनी कहाथे। हाँ, आज तीज हरे ऐसे बोलत, लेकिन मोला बड़ा कंफ्यूजन हे। वैसे thank you भाई डी मोहन। अंकित, हाय माता जी, कहाँ गए? माँ से मिलाहूँ आप मन ला, कल मिलाहूँ, अभी नहीं मिला। मधुसूदन निषाद, राम राम सगा कहात, राम राम। जीतू निषाद, आप अपना नाम क्या बताए हो? मुस्कान निषाद, जो मोर नाम है ना, वही नाम से आईडी बने हे। और डागेश प्रिया, चल देव का आप मन हा, बताओ। के के निषाद, हमर गाँव अहू कभी। हाँ भाई, कौन गाँव के हरस बताओ। भिलाई में कहाँ से हो नोनी कहाथे? भिलाई में एड्रेस नहीं बता सकूँ भाई। अनिल पटेल, भाई आप मन लाइव में रहू कि नहीं रहा? मुकेश यादव, सबला हाय, सबला जय जोहार। सबके नाम पढ़ूं त हो गिस। डी मोहन, अम्मा कैसी है? माँ हा ठीक है भाई, बढ़िया है माँ हा। मनीष, तै मोर कमेंट ला नहीं पढ़ेस। कहाँ भाई, कहाँ कमेंट करे हो? जितना कमेंट आथे ओला पढ़त हों, काबर सुबह ना बहुत झन बोलिस हे मोर कमेंट ला नहीं पढ़त हस ऐसे करके, तो अभी देर होई त होही, लेकिन सबके कमेंट ला पढ़हूँ। तो आप मन कमेंट करत रहो, लेकिन ये मत बोलू कमेंट नहीं पढ़त हे करके, इतना कमेंट ला पढ़त ना टाइम लग जही। रितेश यादव, अर्चना दीदी कमेंट करते रहो दीदी कहाथे। नहीं पता अर्चना जी कहाँ चल दिस हे। योगेंद्र साहू, गलत कमेंट कर रहे हैं बहन कोई, मैं ब्लॉक कर देता हूँ भाई, गलत कमेंट करे। देवनंद, रील बनाथस का दीदी कहाथे। हाँ भाई, रील बनाथों, लेकिन रील और व्लॉग ला कोई देखो नहीं, लाइव बस में कमेंट करथो और सब्सक्राइब करथो, बाकी देखो नहीं आप मन हा। जीतू निषाद, वैसे आप रोज बात करते हो लाइव वीडियो में? हाँ भाई, मैं लाइव रोज आती हूँ और रोज बात करती हूँ मोर संगवारी मन से। योगेंद्र साहू गलत कमेंट कर रहे हैं, मैं ब्लॉक करत हूँ। हाँ, जितना गलत कमेंट है ना, ब्लॉक कर दो। मुकेश यादव, मोर सवाल के जवाब काबर नी दे हस? कहाँ करे भाई सवाल? जितना कमेंट आत ना पढ़त हूँ भाई। ए ले बड़ी। ए ले, कोन हा बड़ी पूछत रहे ना, बड़ी आ गिस। मैं तो भिलाई पावर हाउस के हरों कहाथे। जय श्री राम। हाँ, अच्छा है भाई, पावर हाउस जाथन हमन। अभी क्या करती हो जी कहाथे मुकेश कुमार। कुछ नहीं भाई, घर में रहता हूँ। मोर आज बर्थडे नहीं है, बर्थडे विश मत करो। भागे शाइनी, शाइनी का लिखा है हाय। हर हर महादेव मिस्टर दीप। मोर इंस्टा आईडी, मोर यूट्यूब चैनल में आप मन देख सकते हो। हाँ बहन, एक तो एक रोड है पर नहीं पता हमन कौन से रोड से जाथन, रायगढ़ जाथन तो एक ही रोड पड़थे शायद, और कौन से गांव पड़थे अंदर, मतलब बहुत घुमाव पड़ जाथे वहाँ। राधा कृष्णा, कौन गांव रहिथस वो कहाथे? मैं भिलाई के हरों भाई, भिलाई छत्तीसगढ़, दुर्ग जिला। आप मन बताओ कहाँ के हरो? योगेंद्र साहू, रिया राव गलत कमेंट कर रहा है बहन कहाथे। रिया राव, मैं सब ला जतना मैं ब्लॉक कर दूँ गलत कमेंट ला, मैं नहीं देखूँ। संजना निषाद दीदी, ते काबर कमेंट ला डिलीट कर देस, का लिखे रहेस? राजा, कहाँ से बोलत हे? मैं भिलाई से हूँ। अपना वाला तीज 6 सितंबर में आता है ना बहन, गणेश पूजा के समय। हाँ, वही वाले तीज बस पता है, और ये का तीज होथे मोला नहीं पता। शुभम हाय भाई, दिलीप कुमार हाय, कौशल साहू हाय। अभी क्या करती हूँ नोनी कहाथे। भाई अभी तो एग्जाम दिलाने वाला हूँ फिर से। ब्लॉग बनाते हो दी कहाथे। हाँ भाई, मैं ब्लॉग बनाता हूँ, ब्लॉगिंग चैनल है। कौन गाँव के हस वो कहाथे? भिलाई के हरों भाई, भिलाई के। चंद्र प्रकाश, भिलाई में महाशिव पुराण हो रहा था, आपने देखा, देखने गया? भाई, मैं शिव महापुराण देखे ल गे रहूँ और ब्लॉग भी डाले हूँ। आप मन देखे हो कि नहीं देखे हो पता नहीं, देखो आप मन। माँ मोला कॉल करे रहिस, उतना टाइम करे रहिस ना। किशन जायसवाल, आप कहाँ से बोलत? मैं भिलाई से हूँ भाई। आप मन कहाँ से हो? राजू, हाय राजू। निखिल मंडावी, हाय भाई। रिया राव, तेरे को समझ में नहीं आ रहा है क्या? भाग जा यहाँ से। नहीं पता कहाँ करत हे भाई, ऐसे ऐसे कमेंट करथे। इतना झन देखा, जल्दी जल्दी सब्सक्राइब करो। कौशल साहू, का करत हस कहाथे? लाइव दोनों मोबाइल से चलात हो। देखे लगथे ना कौन में गलत कमेंट आथे और कौन में सही कमेंट आथे, ओकर वजह से दोनों मोबाइल चलथे। आप कौन गांव से हो कहाथे संजू हा? मैं भिलाई के हरों भाई, आप मन कहाँ से हो बताओ। मनीष, रिया राव कौन हस भाई, गलत कमेंट मत कर। पता नहीं भाई, कैसे कैसे लोगन मन आ जाथे। राकेश दास भाई, तहूँ जा सकथस लाइव से, और गलत कमेंट करहू ना, ते मन जा सकथो। ठीक। रितेश, आंटी जी नमस्ते कहाथे माँ। नमस्ते। नमस्ते कहाथे रितेश। बताओ, देखत हूँ काकर कमेंट अच्छा आथे कर। मोबाइल में जला ली, पूरा मच्छर अंदर है। जला ना, भूल गई मैं। लोकेश, कहाँ से हस जी? कहाथे, मैं भिलाई से हूँ भाई, आप मन कहाँ से हो? डी मोहन, माँ के पैर छू के प्रणाम कहाथे। सब ला हाय। योगेंद्र, 10 साल पहले चंद्रहासिनी गए थे, वहाँ हम लोग ठंडी में, बहुत ठंडी था। आओ, मैं भी अभी जनवरी में गे रही हूँ, 1 जनवरी को। I am from Janjgir Champa. देख, छत्तीसगढ़ के होंगे, इंग्लिश में लिखाथे भाई, छत्तीसगढ़ के हरों बोल देतेस। जय केवट राज जी सगा कहाथे। मुझे भी वही तीज पता है। हाँ, तीजा वही वाले बस पता है, छत्तीसगढ़िया वाले। संजना दीदी, मोर घर आना, रायगढ़ के पास परसेदी बूंदी, बूंदी। नहीं पता भाई, का लिखे हो। बूढ़ी माई, बूढ़ी माई मंदिर के पास है। बूढ़ी माई में हा हमन ला लेगे नहीं है घुमाए ला ना माँ। बूढ़ी माई रायगढ़ के स्टेशन के पास, स्टेशन के पास है बोलथे, मैं नहीं गे हूँ। अब एक ठो माता कर गे रहेन, ते का माता है? नहीं पता मोला। बूढ़ी माई में नहीं देखे हूँ मैं भाई, हमन ला नहीं बुलात हस, दीदी बस ला बुलात हे, दीदी बस ला जही, और मैं नहीं आऊँ रितेश भाई, मोला नहीं बुला हस। सब ला हाय हेलो। मैं रंगागढ़ से हूँ कहाथे। मुकेश निषाद बोलत हे, मुस्कान निषाद, कांकेर से जय भगत, गुहा निषाद राज, जय श्री राम बोलत हे मुकेश निषाद। Welcome है भाई आप मन के, कांकेर से देखत हो। संजना निषाद, बूढ़ी माई मंदिर घूमे गे रहे हूँ भाई एक बार। दीदी ते हा गे हस, लेकिन मोला नहीं लेगेस, अपन बहिनी नहीं लेगेस, ले बता। अच्छा संजना दीदी कहाथे, हर हर महादेव कहाथे योगेंद्र भाई, हर हर महादेव। लक्ष्मी निषाद राज, हाय भाई लक्ष्मी निषाद। कॉलेज एजुकेशन, हेलो दीदी कहाथे, हेलो भाई। योगेंद्र भैया हर हर महादेव कहाथे। योगेंद्र साहू, प्रणाम दाई कहाथे। खुश रहा। लक्ष्मी निषाद राज, महू निषाद हरों कहाथे। हाँ, आईडी में लिखा है नाम हा। Welcome है भाई। लक्ष्मी है कि का है, बहिनी हस कि भाई हस, पता नहीं। योगेंद्र, का सब्जी बनाने दाई? दाई ह नहीं बनाए, ओकर बेटी ह बनही। अउ ओकर बेटी ला, मतलब ओकर दाई ह बताही कि का सब्जी बनाना है, तब बताही, बनही, मतलब ओकर बेटी है ना माँ। बड़ा कंफ्यूजन कर दही वाला ना। का सब्जी बनाबो माँ? मंदिर ले आही तब मोला बताही। लाला, आप मन कहाँ के हव दीदी कहाथे? मैं भिलाई के हरों भाई, आप मन कहाँ के हरो? बाकी झन सब्सक्राइब कर जाओ। सुबह बनाएगी। रितेश यादव, मोर घर के सामने में मिक्सचर फैक्ट्री नमकीन वाला, संजना दीदी कहाथे। कहाँ पास है दीदी? आप मन देखे होबे। आना मुस्कान बहन, ते भी कहाथे, ले तो। कहाँ? मोला नहीं बुलात हस के हो, तब अब बुलावत हे। हाँ भाई, आहूँ, ठीक। लेगने वाला तो दीदी जीजा मन रही, अब पता नहीं लेगी कि नहीं लेगी। दाई जी गाना सुनाना वा का। मोर माँ ला गाना नहीं आए, अपन मन के गा लेथे, गा लेथे, अइसन नहीं आए। ओ एक गोरी वाले गाना निकले रहिस ना, ते बहुत पसंद है ओला, फेवरेट हो गए ओकर। कौन सगा अच्छा हो कहाथे। कुंज बिहारी हाय भाई। हेम के छो। ए गुजराती वाले मोला नहीं आए भाई। संजना निषाद, अरे रानी के बर्थडे में लक्की मन साथ गे रहेन वही मंदिर हरे। ते हा गे रहिस, मैं थोड़ा ना गे रहों, मोला वीडियो कॉल में भी नहीं दिखलाए रहिस। कांकेर से है क्या कोई? हाँ, कांकेर से है। एक झन रहिस हे भाई हा कांकेर से, बता दो कांकेर से कौन हो। ज्योति निषाद हाय ज्योति। इधर अपना नगरी सिहावा तरफ आए हस का घूमे ला? नइ गे हन भाई, मोर पापा नइ ले गे हे उहाँ। फ्रॉम कांकेर कहाथे। तो देखो छत्तीसगढ़। शांति हाय, राम यद राम हाय भाई। योगेंद्र, मैं दुर्ग जिला से हूँ दाई कहाथे। हाँ भाई, दुर्ग जिला करो पता है। सबके welcome है, सबके हाय हेलो, सबके नाम पढ़ूँ तो बहुत लंबा हो जाही। रेणुका ठाकुर, हेलो दोस्त, बात करोगे कहाथे। हाव रेणुका। रितेश यादव, हाव हाव बहन, बिल्कुल आबे। भगवान गाना सुना दे मैया कहाथे। मैया गाना नहीं गाँव कहाथे त। ये दे, हाय पूनम कहाथे। हाँ, पूनम नाम से कौन है पता नहीं। हाँ, है पूनम जंघेल। हाय पूनम जंघेल। कशिश पूछत है आप मन ला, हाय बोलत है। लखनपुरी के पास, आसपास का कहाथे। नहीं सुने, सुने भर ला जानथन भाई, गे वे नहीं हन हमन हा। पूनम जंघेल हाय मैन कहाथे। हाँ, चार आमा का लिखे हे? चार आमा कालीचे नहीं है ना, मैं मोर दादा आ रहिस ना, त ओला ना मैप में ना वो करके दे हो चार आमा के लोकेशन। नीरज, हेलो, वेरी गुड एंड the good कहाथे। आप कहाँ से हो बोलत हे नीरज हा। मैं भिलाई से हूँ भाई, आप मन कहाँ से हो? नागेश साहू, हाय नोनी कहाथे, हाय भाई, कहाँ के हस नोनी कहाथे, मैं भिलाई करों। राज यादव, दो दो बार यादव लिखे, राज यादव, हमें भी सपोर्ट करे दीदी जी कहाथे। हाँ भाई, बिल्कुल सपोर्ट करबो। मिनेश, कहाँ से हो? भिलाई से हूँ मैं यहाँ। संजू सिंह, हम कबीरदास जिला से हैं कहाथे। Welcome है भाई। है सीजी से कहाँ से हो बोलत? भिलाई से हूँ भाई योगेश। योगेंद्र साहू, श्याम मन अच्छा अच्छा गाना सुनाथे। सियान मन, हमार दादी ल गाना गाना नहीं आए, वो शादी में होथे नहीं, बर बिहाव में बिदाई वाले गाना बजथे, उही वाले गाथे। जय जय राम कहाथे शांति मोहन, जय जय राम। छोटू गोस्वामी, राधे राधे भाई। मानसी की तरफ से हेलो कहाथे, जय जय राम शांति कहाथे। भारत भूषण, जय जोहार मुस्कान कहा, जय जोहार भाई। मिनेश, मोला जानथस का भाई? ये सवाल मोला पूछना चाहिए, मोला जानथो का आप मन हा? मैं तो नहीं जानों मिनेश भाई, कहाँ से हो? विराट, कैसी हो दीदी कहाथे। भाई मैं ठीक हूँ, आप मन बताओ कैसे हो? रितेश यादव, सबके welcome है। पार्टी दी मुस्कान बहन, चंद्रपुर जाबो पिकनिक मनाए। हाँ, पार्टी दूहूँ, 1000 हो गिस ता, अउ जल्दी जल्दी अउ कंप्लीट करत जाओ। नोहर भाई पटेल, तोर का नाम हे? मुस्कान निषाद मोर नाम हे, कास्ट भी निषाद हरे। कितना बारिश हो रहा है? बारिश होके बंद हो गिस हे भाई। निखिल वर्मा, हाय। विराट, मेरी मम्मी कैसी है दीदी कहाथे। भाई ठीक है मम्मी, हाँ। शांति मोहन, हाय दीदी कहाथे, हाय। भारत भूषण, मोर पापा भी चारामा म रिहिस। नहीं, मतलब वो ना, वो दादा कहीं और गांव के हरे, मतलब दादी के भाई हरे, त वो चारामा जाहूँ किहिस ना, त लोकेशन ओला बताहूँ, मतलब मोबाइल में यही करके देहूँ लोकेशन ला। मैं चाहा पियत हूँ कहाथे, हमन तो चाय नहीं पियन भाई। निखिल तिवारी, आपका क्या नाम है जी? कहात मुस्कान निषाद। बाबूलाल, हेलो भाई। स्कूल में व्याख्याता रहिस। अरविंद निषाद, दीदी जी राधे राधे, इतना सारा लिखे, राधे राधे भाई। दीपक निषाद, हाय भाई दीपक। राजा, तिल्दा नेवरा घूमने आओ निषाद जी कभी। तिल्दा नेवरा बस ट्रेन से जा सकथन, वो रियल में अपन जा नहीं सकन। ट्रेन में जाबो तो वहाँ पे रुकबो बस, और कुछ नहीं। मैं भिलाई से हूँ, लेकिन अपन एड्रेस नहीं बता सकूँ। विराट, मम्मी जी कहाँ है दीदी? कहाथे, मम्मी ह अभी मंदिर गिस हे, मंदिर से आही तब मोला बताही कि का सब्जी बनाना है। मिनेश, मोला जानथस का? मैं भी भिलाई से हव। भाई, ये पहली बता, ते ह मोला जानथस का? तब मैं जान पाहूँ आप मन कहाँ के हरो। मनोज नागेश, गरियाबंद जिला से कहाथे। Welcome है भाई। शंकर लाल, हाय भाई। भरत भूषण 2020 मा रिटायर होए हे। हाँ। भारत भूषण भैया, कहाँ से हो आप? वो ह रायपुर से हरे शायद। बता दो भैया, आप मन कहाँ से हो? योगेंद्र भैया पूछत हे। दीपक निषाद, मुस्कान, किरण निषाद, हाँ, बात करहूँ कहाथे मुस्कान। कौन किरण निषाद? कौन किरण निषाद, बताओ। सुशील साहू। मैं व्लॉगिंग चैनल बनात हूँ, सुशील साहू व्लॉग, व्लॉगिंग चैनल बनात हूँ यहाँ से। कौन केवट लिखे हे? सबसे अलग केवट कहाथे, हाव। जेवरा सिरसा कभी आए हो का? जेवरा सिरसा सुनी भर। हेलो ममा दाई कहाथे, सीजी राय। हाव ममा दाई बड़ा। अभी कहाँ हस? मैं घर में बैठे हूँ। गुड आफ्टरनून नहीं है, गुड इवनिंग के टाइम हो गए है। 5 बज गए, 5 से ऊपर हो गए, अभी 6:30 हो गए, गुड इवनिंग के टाइमिंग है अभी। मिनेश, तोर घर कहाँ पास है नोनी? भाई मैं नहीं बताओ, अपन भिलाई से हो ना, बताओ कि मैं पहचानथो का। जय जोहार के दिन हो गए अब आप, जय जोहार के दिन हो गए अब आप। कीर्तन यादव व्लॉगिंग करत। जय जोहार के दिन हो गए आप ला। मोला जनवरी में शायद स्टार्ट करे हो, जनवरी के लास्ट ऐसे कुछ में रही शायद। मोर व्लॉगिंग चैनल है, डेली रूटीन के वीडियो डालत हूँ, लेकिन अभी कंटिन्यू नहीं डालत हूँ। पंकज, का साग रांधे हव? कहाथे, गोभी आलू बने रहिस हे सुबह, और अभी मम्मी ह पूजा करके आही ना, तब बताही। रुपेश केवट, राम राम सगा कहाथे, राम राम भाई। रितेश यादव, संजना दीदी खाना बनाए चल दिस का? वो बना डरिस होही, वो लाडो वाला ना भूख लगथे ना, त ओकर वजह से वो बना डरथे खाना। 6 बजे तक बन जाथे शायद ओकर खाना ह। आज तो कॉल करिस, मैं अटेंड ही नहीं कर पाया हूँ। दीपक निषाद, हाय भाई दीपक। आकाश कुमार, हाय दीदी कहाथे, हाय भाई। अभिषेक वर्मा, हेलो। विराट, दीदी आपको कल, हाँ भाई, लेकिन मैं काजल वाजल नहीं लगाऊँ यहाँ, नजर लगी त काज कर डरहूँ मैं यहाँ। खिलेंद्र साहू, मैं अर्जुंदा से कहाथे, अच्छा है, लोकरंग अर्जुंदा। कीर्तन यादव, वॉच टाइम कतना होगे? वॉच टाइम मोनेटाइज होने वाला है। भरत भूषण भैया, आप नहीं बताए हो। भरत भूषण भैया, आप मन बता दो कहाँ से हो, मतलब पूछत हे योगेंद्र भैया ह। संजना निषाद दीदी हा, नी भाई लाइव देखत देखत खाना बनात। दीदी ते अभी खाना बनात हस, लाडो कितना टाइम खाही? विराट, मम्मी को प्रणाम बोलो दीदी कहत हे। भाई मम्मी अभी भगवान के प्रणाम करे लगे ही हुआ। बाद में ही तब आप मन के आशीर्वाद दीही, आप मन ला आशीर्वाद दीही। रितेश यादव, अच्छा संजना दीदी कहत हे। अंजू यादव हाय कहत हे, हाय दीदी। हेलो डियर कहत हे, हेलो कोन हरो डियर? डीजे जोन, हेलो भाई। मोनेश, कहाँ से हस वो नोनी कहत, मैं भिलाई के हरों भाई, आप मन कहाँ के हरो? लाइव वीडियो लाइक करो और सब्सक्राइब करो संगवारी हो। योगेंद्र भाई बोलत हे। आकाश कुमार, क्या हाल चाल है दीदी कहत हे। ठीक है भाई, आप मन कैसे हो बताओ। अंजू यादव, तुम मेरा दीदी हो ना कहत हे। आओ। अरविंद निषाद, आप कहाँ से बोलत? मैं भिलाई से हूँ, आप मन कहाँ से हो भाई? संतोष भैया, हाय। अनुज यादव, मुझे भाई बोल। आओ, सबला भाई बोल। विराट, ओदे मम्मी आ गिसे। ऐड करो ना प्लीज, कोई ला ऐड नहीं करो मैं, हाँ। रितेश, लाइव को लाइक करो एंड सब्सक्राइब करो भाई बंधु लोग सभी को। जल्दी जल्दी लाइक करो और सब्सक्राइब करो संगवारी हो। कितना सब्सक्राइबर पता नहीं। रवि भाई, आप मन जा सकते हो लाइव से। आपकी शादी हो गया, आप मन ब्लॉग ला देख लू। संतोष भाई, गोलू हाय भाई, फिरोज, आपका नाम क्या है? मुस्कान निषाद। लाइव में जो चलत ना आईडी के नाम, वही नाम है मोर। संदीप मरकाम, हेलो मुस्कान, कैसी हो, क्या करते हो? कहत हे, ठीक है भाई, घर में रहथन अभी तो। योगेंद्र भाई, मैं रायपुर में रहता हूँ, मगर पापा चारामा म रहत रिहिस, रिटायर होए के बाद रायपुर म रथे अब। भरत भूषण भाई बोलत हे। अभी आपके तरफ टमाटर का रेट कितना है? भाई, मैं मार्केट नहीं जाऊँ तो मोला नहीं पता। अच्छा भैया कहत हे, गुड मॉर्निंग कहत हे। मुकेश भाई, मुकेश कुमार, गुड मॉर्निंग नहीं हो, गुड इवनिंग हो हे, ठीक। आकाश साहू, हाय भाई। अरविंद निषाद, दीदी जी, मैं आपको गिफ्ट दे दिए हैं कहत हे। का गिफ्ट दे हो भाई? अनुज यादव भाई, आप मन का लिखत हो? अउ गलत कमेंट करना रही तो आप मन जा सकते हो, मोर कोई दिक्कत नहीं रही। कुरकुरे खाबे? हाँ भाई, कुरकुरे भेज दे। नाम तो लेथो लेकिन भेजो नहीं। सीजी राइट्स। समीक साहू, हाय। वेरी नाइस कहत हे मुंडारी ऑफिस। Thank you भाई। अनुज यादव भाई का लिखत हो? रितेश यादव, राधे राधे सभी लोगों को, राधे राधे। आकाश साहू, कहाँ से हो? बोलत, मैं भिलाई से हूँ भाई, आप मन कहाँ से हो? राज वर्मा ब्लॉगिंग, पता नहीं भाई, मोर वीडियो सब कब आही, सिर्फ अभी लाइव चलही। रेवती ध्रुव, मछली नहीं खास? खाथन बहिनी, लेकिन अभी सावन चलत हे और सावन के राखी के बाद ही खाएंगे हमन शायद। संजना निषाद, हाँ दीदी, ओ दे का कहत रही तोर बहिनी ला, ओमन ला जवाब दे। योगेंद्र साहू, चारामा में मेरे गांव का भी रहता है भैया, भैया कहत हे। चारामा देखे बस हन, लेकिन सुने में बहुत अच्छा लगथे चारामा। वाओ। तोर उम्र कितना हवे? नहीं बताओ भाई अपन उम्र। दिव्या वैष्णव, हाय। भरत भूषण सोनी, अच्छा लगा मुस्कान के चैनल पर सभी छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन सकेलात हे, सकलात हे, सकेलात हे लिखे ना, सकलात नहीं लिखे रिहिस। आकाश साहू, ते कहाँ के हरस वो कहाथे, मैं भिलाई के हरौं भाई। विराट भाई, आप मन चल देव का? आकाश लहरे भाई, आप मन जा सकथो लाइव से, नाम लेके बोलत हों। निखिल तिवारी, मोर एक लाइव में नाम लो ना। भाई, मैं नाम लेके ही सबके कमेंट ला पढ़त हूँ। डीजे जोन भाई, आप मन भी जा सकथो, छत्तीसगढ़ के हरो, लेकिन यहाँ रहे के लायक नहीं हो। योगेंद्र साहू, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, जय जोहार। मुस्कान बहन, जल्दी से भगा दो गलत कमेंट वाले मन ला, सब ला ब्लॉक करत हूँ अउ बोलत जात हूँ, फट फट भागो। अउ जो भाभी बोलही ना, ओकर तो कमेंट ला नहीं पढ़ो। लाभचंद देवांगन, जय श्री राम कहाथे। जय श्री राम भाई। हेलो मुस्कान जी कहाथे, मुस्कान जी, वाह। हाय भाई धीरज। योगेंद्र गलत कमेंट कर रहा है भाई, बहन कहाथे। तो दादा सब खा ली। खाई थी मैं दोपहर में। गलत कमेंट करथे ना तो सामने में रहतिस ना, झापड़ झापड़ मैं देतेंव। चश्मा लेकर भी दिखाना। मोने बिलासपुर से हूँ कहाथे। हाँ भाई। मैं आ था ना। योगा। हैं? रुक ना, ये सब क्या है, मुझे बताओ कुछ। काम कर लो, इससे अच्छा रहेगा। भाई, आप भाई हो बहिनी हो, पहले वो बाद में डिसाइड होही। तोर कुछ काम नहीं ना, तब ते लाइव में आए हस। अगर काम रहतिस ना, ते फालतू कमेंट नहीं करतेस यहाँ पे। भाग जा यहाँ से। राज वर्मा, हाँ बने कहाथस। फालतू कमेंट करे बर आ जाथे, हमन ला पूछथे का करही, पता नहीं। अपन जैसे पहाड़ उखाड़ लेथे। खुशहाल आनंद, मुस्कान जी राम राम कहाथे। राम राम भाई। कमलेश यादव, क्या हाल चाल है बहना? नहीं भाई, मैं काकरो संग दोस्ती नहीं करूँ, ओकर बाद पढ़ेच नहीं हूँ। शंकर भाई, शंकर नाम लिखा है, लेकिन पता नहीं का सोच के आप मन I love you comment करे हो। भगवान के नाम है, एकर सेती कुछ नहीं बोलना चाहत हूँ, लेकिन आप मन लाइव से जा सकते हो। करण साहू, हाय दीदी कहाथे। हाय भाई। मुकेश, हाय। अलूर भाई, आप मन भी जा सकते हो। यामिनी कश्यप, जय श्री राम कहाथे। जय श्री राम बहिनी, अभी आए हो। मोहित साहू, जय जोहार दीदी कहाथे। बिलासपुर कैसे सिटी है मैम कहाथे। बिलासपुर मैं नहीं गे हूँ भाई। रवि भाई, आप मन भी जा सकते हो लाइव से। कतना हार्ट बीट भेजना है ना, अपन मम्मी ल भेजू, ठीक? अतना ये करथो ना, लड़की मन ला बोलथो ना, उतना अपन माँ बहन ला प्यार करू ना, तो जन्नत मिल जाही। पढ़ लिख ले तो फ्यूचर में बहुत काम आही। सोशल मीडिया में कुछ नहीं होने वाला भाई। ते पहली पढ़ लिख ले, कमेंट करत हस, तोर टाइम वेस्ट होत हे। मोर उमर नहीं बताओ, बताओ, भागो यहाँ से, भागो, मैं सबके कमेंट नहीं पढ़ने वाला, जाओ, जो नया आथे तेला पढ़ूँ। सन्ना निषाद दीदी, अंकुश म्यूजिक का इमोजी भेज रहा है। एक से एक कमेंट करथे, भागो, नहीं पढ़ो ऐसा कमेंट ला। विष्णु, देख, एकरो नाम भगवान के नाम में है, लेकिन मैं बोलूँ ना, तेकर नहीं रबे भाई, भाग जा रहा। पिंटू कुमार, कहाँ से है कहाथे, भिलाई से हूँ भाई। जय श्री शिवाय नमस्तुभ्यम बहिनी कहाथे ईश्वर, श्री शिवाय नमस्तुभ्यम। गजरज भाई, तहू चल दे। तुहर मन के इसने सब सुने नहीं आ रहन। अंकित सिंह प्रकाश, आप भिलाई में कहाँ रहते हो? नहीं बता सकों भाई। दिनेश नागे, हेलो छोटे बहिनी कहाथे, हेलो भाई। हेलो कैसी हो कहाथे बिरोजगर, ठीक हूँ भाई। शिवरानी यादव, दीदी कहाँ के हरस कहाथे, मैं भिलाई के हरहूँ। प्रेम चंद्राकर, हाय। नंदनी यादव, बहिनी के नाम हे शायद, मैं बोलहूँ ना, जतना झन देखत ना, वहू मन के ना भग दिही, जो अच्छा हे ना, तहू मन भग दिही, मोर कमेंट ला सुनही ता। शुभम वर्मा, हेलो दीदी कहाथे, हेलो। गुड इवनिंग सिस्टर, सब ला हाय हेलो। संजना निषाद, यामिनी तोला रितेश याद करत रहिस हे, यामिनी नइ आहे का करके। यामिनी आइस हे अउ यामिनी के कमेंट छूट जात होही शायद, नहीं पता। चंद्र प्रकाश, आप लोग कितना भाई बहन हो दीदी जी कहाथे। भाई, आप मन ब्लॉग देखहू और आप मन ये में पूछथो ना, तो आप मन ब्लॉग में कमेंट करहू ना, कितना भाई बहन हो करके, तो मैं कमेंट के जवाब दे दूँ। पिंटू कुमार भाई, यहाँ से भग जा। दानेश साहू, सच्ची में दीदी कहाथे। काय भाई, पल में दिमाग खराब होही, पल में ठीक होही, बाकी झन पता नहीं। यामिनी सही में कहाँ गिस पता नहीं। सुनील कुमार प्रजापति, काकरो पति बन जा जाके, ठीक? एक अनिति मत बने ला। मैं तो अइसना वाला बिल्कुल भी पसंद नहीं करूँ, भगा दूँ मैं तो। रितेश टोकरा दीदी लाइव में हे, अर्चना रायपुर से कहा, रायपुर। राज वर्मा, हाँ बने कहाथस। जतनी कही ना ततनिक ला पढ़हूँ ना, जो मोला दिख गिस ना वहीच ला बस पढ़हूँ, बाकी नहीं पढ़हूँ, जा। यानी साहू, का सब्जी खाए हस दीदी कहाथे, मैं गोभी आलू खाए हूँ। गलत कमेंट के दीदी ह जवाब देथे और मैं अभी चुपचाप रहूँ। यामिनी कश्यप, रितेश टोकरा, कहाँ गिस पता नहीं रितेश ह। आर के कॉमेडी सब्सक्राइब कहाथे। राज वर्मा, हाँ बने कहात हस। मोर जे कमेंट दिखही ना वहीच ला पढ़हूँ और आप मन ठीक ठाक कमेंट करो, गलत कमेंट रही ना ओला कर नाम लेके बोलहूँ और सीधा ब्लॉक करहूँ। नॉर्मल बॉय, हेलो, आप झारखंड से? नहीं भाई। वाह रे, I hate you, बड़ा I hate you बोलने वाला। दिनेश नागे, यामिनी बहन अर्चना के लाइव में आथे का? भाभी बोली, ओकरो नहीं पढ़े। निकाल दे देसी ब्लॉग का। दीदी, ओ मन ला ना झापड़ झापड़ में दे लगी गस। जय श्री राधा कृष्णा कहाथे ठाकुर हे। जय श्री राधा कृष्णा। भगवान के नाम ले देथे ना, थोड़ा ठीक लगथे, बाकी ना तो बैंड बजा दे। आपका नाम बताइए कहाथे सुभाष, मुस्कान निषाद नाम हे मोर। अनिल साहू, प्रॉपर कहाँ से हो दी कहाथे, मैं भिलाई से हूँ। भाभी बोली ओकर नहीं पढ़ूँ। ठीक। योगू निषाद, कहाँ के हरस हो दीदी कहाथे, मैं भिलाई के हरहूँ। मुड़ी ल धरे हो त आप मन ला दिक्कत होथे, कंधा ला धरो। संतोषी यादव, हेलो दीदी कहाथे, हेलो संतोषी। महेंद्र कुमार, आज बहुत गलत कमेंट आ रहा है दीदी कहाथे। आगू में रहतिस ना, चाय चाय देतेंव मैं हा। नॉर्मल बॉय, दीदी आप कहाँ से? मैं भिलाई से हूँ भाई, मोर नाम मुस्कान निषाद हे। निधि साहू, मस्त बोलथस वो दीदी कहाथे, मस्त बोलथो ना त तो। संतोष साहू, राम राम भाई। ठाकुर कैसे हो कहाथे? ठीक हो भाई, और दिमाग ऊपर नीचे होथे बस। निक्की, भाई, तोर बहिनी ला बांध लेबे, ओकर से शादी करबे, ओकर भांवर पड़बे, ठीक। सुरेंद्र यादव, हेलो भाई। वरुण कुमार, हाय भांची कहाथे, हाय मामा। अनिल साहू, आप मन का काम करथव दीदी कहाथे। भाई, हमन घर में रहथन, ब्लॉगिंग करथन। तामेश्वर यादव, हेलो। प्रियांशु, हाय। आप पढ़ाई कहाँ तक की हो? बताया नहीं, मैं 12वीं पढ़े हूँ और अभी 4 साल हो गए पढ़े और अभी पढ़ाई चालू है। दानिश साहू, का लिखेस भाई? पुष्पेंद्र साहू, हाय दीदी कहाथे, हाय पुष्पेंद्र। अजय, हाय। संजय वर्मा, कहाँ से हैं आप कहाथे, मैं भिलाई से हूँ भाई। दीदी का लाइव से हट जाओ का? प्रिंस, कहाँ से हो आप बोलत हे, मैं भिलाई से हूँ। राम राम दीदी कहाथे शिवरानी, राम राम। निक्की भाई, लाइव में नहीं रहना है थोड़ा। निक्की, टाइम आउट। राज वर्मा, पानी गिरत हाबे का तुहार कोती? हाव, पानी गिरिस हे। वाह, चंद्र प्रकाश कश्यप, नितेश के बहनी को मैं शादी करूंगा दीदी, आप चिंता मत करो। हाँ भाई। अनिल साहू, भिलाई में मोर बर काम मिल जही का दीदी कहाथे। पता नहीं भाई, आप मन आके देख लू भिलाई में। हमी मन ला नहीं मिलत हे, मोला ही काम नहीं मिलत हे। सब ला हाय हेलो, सबके कमेंट छूटत हे, दिमाग खराब होत हे। अजय निषाद जी हाय कहाथे, हाय भाई। ए दे, प्रेमचंद भाई, नेविल अहीर, एकर बहिनी संग घलो शादी कर लेबे। अगर करबे कबे त, वो का का कमेंट करथे। भुवनेश्वर साहू, भिलाई में कहाँ? भिलाई में एड्रेस नहीं बताओ। मोने, कभू आहू नोनी बिलासपुर घूमे ला, मस्त सिटी हे। हाँ भाई, मस्त सिटी हे, लेकिन जा नहीं पान हमन ह। नॉर्मल भाई, प्लीज दीदी, अभी आप कौन सा भाषा बोलती हो? छत्तीसगढ़ी। प्रेमचंद्र चंद्राकर, मोर नाम नी लेवत हस दीदी कहाथे। भाई, सबके कमेंट छूटत हे। ए दे, भारती भानु, लाइव से हट जाओ आप मन भी। चांदनी शिवाश, हेलो दीदी कहाथे, हेलो चांदनी। जीवन भाई, आप मन भी चल दो, वरना जीवन जिए के लायक नहीं रहू। Time out. दीदी, मैं लाइव ऑफ करत हूँ, अउ बाकी झन ला भी मैं लाइव ऑफ करत हूँ। मैं नहीं बैठूँ, ज्यादा टाइम हो गिस हे, अउ इसने इसने कमेंट आही त तो नहीं बैठूँ। अजय, मैं पावर हाउस से निषाद जी कहाथे, पावर हाउस में आथों, हाव। जीवन, टाइम आउट कर दें कर। रानी, गलत कमेंट क्यों कर रहे हो भाई लोग? पता नहीं, मैं नहीं पढ़ों, मैं इग्नोर करत हूँ अउ मैं ह लाइव से हटात हूँ। जय निषाद, महू निषाद हूँ, welcome हे। चंद्र प्रकाश कश्यप, बिल्कुल दीदी जी, मैं तैयार हूँ। आपको जितना भी गलत कमेंट करेगा उसको मैं बता दूंगा कहाथे। हाँ भाई, मैं जात हूँ लाइव से, दीदी कमेंट कर दे हाव कहिके, अब फिर मैं जात हूँ। अउ बाकी झन भी कमेंट कर दो, ब्लॉक कर गलत कमेंट वाले मन ला, साला ला। पता नहीं। मूर्ख मूर्ख इंसान आथे, पहनावा ओढ़ावा तो देख के कमेंट करना चाहिए, ओकर बहिनी मन नहीं जैसे। ये दे, इंग्लिश बोलही तहू ल नहीं पढ़ूँ मैं। इंग्लिश पढ़े ला आथे, लेकिन नहीं पढ़ूँ, मैं छत्तीसगढ़िया हरों। दीदी, आप भिलाई में पायल निषाद को जानते हो क्या? पता नहीं, रुको। हेलो, हाँ, हो हूँ, एक घाव कमेंट कर कहा तोला। पता नहीं, रुक। चलो, मैं लाइव ऑफ करत हूँ। बाय बाय, राधे राधे, गुड नाइट और जय जोहार। रहे के लायक नहीं है साला मन, बड़ा।